दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना बीए जोक्खा नू सेमेस्टर थर्ड नू जे बचना मनी निमन उड़ियारा पिंजड़ा ता मैना जे पुथी रई अदिन निम्है सेमेस्टर थर्ड नू सज्जका रई। हाँ, तो इन्ना एन निमन उड़ियारा पिंजड़ा ता मैना पुथी ता ओन्टे टीपन बचतओन। हाँ, तो ई पुथिन जे टूड़ू हिके, अदी गही नामे हिके डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर। हाँ, ई जे पुथी रई अइय्या कैनो ठो टीप यानी कि पाठ खट्टका रई। हाँ, तो इन्ना नाम अदिन इय्या ता दिम ओन्टे टीपन बचओत। हाँ, एरा ई पुथी जे रई इय्या कै ठो टीप रई, आ टीप पद ई लेखा रई। एरा सोना, झरियो मला झरना, परता नू चिच्च, सिधा रिश्ता, उड़ियारा पिंजड़ा ता मैना, गुच्चा पद्दा किर्रोत, चाह बगान, कौड़ी, जतरा, जतरस गही चंदो, ख़ेना तेताली, सुगनी। तो एन घोखदन का निमा गे इबड़ा ख़ीरी गुट्ठिन बचआ तुक्की हन। अगर निमन ख़ीरिन बचआ तुक्की तो एंगन कमेंट ननर की जरूर बअके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जे जरूरत रई अदिन एन पूरा नना ओंगोन। हाँ, तो एन इन्ना निमन झरियो मला झरना ख़ीरिन बचतओन। हाँ, सोना ख़ीरिन एन नन्ना उल्ला बचतओन। तो इन्ना एन निमन झरियो मला झरना ख़ीरिन बचतओन। हाँ, तो एरा ख़ीरी नू एका लेखा कत्थन तिंका रई। हाँ, तो एन घोखदन का निम्है गुसन पुथी गुट्ठी रई हन, और पुथी मल्ला तो दव लेकन एरा एरा, दव लेकन मेनके, हाँ, और बुझुरना गही चिहुट ननके, और एकसन मल बुझुरओर तो एंगन अदिन जरूर तेंके, ताकि एन निमन दव ले बुझाबअना गही चिहुट ननोन। हाँ, तो एरा ई जे ख़ीरी रई, आ ख़ीरी गही एन मेन्ता उतारा गुट्ठी हूँ तेंगोन चिओन का मेन्ता नू एका लेखा मिनी। हाँ, अगर नीम बओर होले और मल बओर आगाटी एन मेन्ता उतारा मा तेंगोन। तो इन्ना नाम ख़ीरिन अख़ोत। हाँ, एरा झरियो परता किय्या ती कुक्क नू अम्म अड़िन कुम्मिया की परता मइय्याँ अरगा लगिया। झरियो ई ख़ीरी नू जे रई ओन्टे कुकोय अदी गही नामे एन्देर झरियो, झरिया यानी झरना। कुँड़ुख़ नू झरना जे मनी हिन्दी नू, अदिन कुँड़ुख़ नू झरिया बअनर। तो कुकोयर गही अगर नामे नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पिंजदत होले अदिन एन्देर झरियो नामे उइदत, यानी कि अदी गही नामे झरना ती जोक्खा ननर की उइतारई। हाँ, तो इय्या जे ख़ीरी रई, अइय्या झरियो नामे गही ओन्टे कुकोय रई, आखिर अदी गही पत्त नू इय्या टूड़का रई। तो एन्देर नाम एरोत का झरियो परता किय्या ती कुक्क नू अम्म अड़िन कुम्मिया की परता मइय्याँ अरगा लगिया, यानी कि झरियो जे रहचा परता किय्या अम्म ओन्द्रआ काली और परता ती मइय्याँ अरगर दरा आद काला लगिया, हाँ, अरगा लगिया। परता मइय्याँ गनी पद्दा रहचा, यानी परता मइय्याँ ओन्टे गनी पद्दा रहचा, गनी पद्दा गही नामे हिके, हाँ। एड़ो बछर ती चींप मल किदिगना घिचड्डे पोखरा कूबी खाड़ हुरमी ता अम्म बत्तकी किरकी रहचा, यानी कि एड़ बछर ती, यानी 2 साल ती चींप मल बरचकी रहचा, अदी करने पोखारी, कूबी, खाड़ हुरमी दिम एन्देर बत्तकी किरकी रहचा। पोखारी यानी पोखरा और कूबी यानी कुआँ और खाड़ यानी कि ढोढ़ा, हाँ। खाड़ यानी ढोढ़ा मनी और खोसरा यानी कि देघा, कोहा खोसरा मनी, हाँ। तो एरा और हुरमी ता अम्म गुट्ठी जे रहचा आद बत्तकी किरकी रहचा। परता मइय्याँ ना सड़क रहचा ना चपाकल, यानी परता मइय्याँ सड़क हूँ मा रहचा और चपाकल। इदिन एकदन नाम ढिकी कूबी बअदत, हाँ, ढेकर ढेकर ननर की चुंजना मनी, हाँ, तो अदिन चपाकल बाचका रई। ई जे टूड़ू रई आद आधुनिकता जमाना नू ई ख़ीरिन टूड़की रई, आगे ना ईद इसन चपाकल टूड़की रई। अगर ई दिम पुरखा ख़ीरी नू टूड़का गुट्ठी रअना होले इदी गही नामे नन्ना टूड़का रओ पहें, हाँ, तो नीम बुझुरकर केरकर का चपाकलन, चपाकल दिम बाचका रई, हाँ। सरकार हूँ भला एकासे चपानल अरखतओ, एन्देरगे कि परता मइय्याँ मिसिन एकासे अरगो, औंगे गनी पद्दन ता आलर गे अम्म खतरी अजड़ ससैत मना लगिया, यानी कि सरकार हूँ भला एन्देरगे चपाकल अरखतओ, अइय्या तो मिसिन दिम मल अरगो, और अइय्यन ता आलर एकासे अम्म ओनोर, अम्म गे, अम्म खतिर अजड़ ससैत मना लगिया, यानी कि सरकार हूँ अगर चापाकल हूँ अरखताचे चिच्चा तैया मिसिन एकासे अरगो, अदिन अइय्या ता पद्दा ता आलर गे अकय दुखे सस्ती मना लगिया अम्म खतरी गे, हाँ। परता मइय्याँ ओन्द गुसन धसना बेसे अड्डा नू झरिया रहचा, अइय्या ती तनी तनी अम्म चुरखा लगिया, यानी कि परता मइय्याँ ओन्टे धसना बेसे अड्डा नू, मतलब एन्देर धसना लेखा रहचा और अइय्यम एन्देर झरिया रहचा, अइय्या तिकिम तनी तनी अम्म चुरखा लगिया। अदिनुम बेंदआ गे पखना नू डोभा बेसे अरखका रहचर। बेंदआ गे यानी कि जमा नना गे डोभा बेसे आलर एन्देर अरखका रहचर पखना नू, हाँ। भैर माखा नू अम्म बेंदा लगिया, पैरी गनी पद्दियर आ अम्म नू चेड़आ लगियर, यानी कि पखना नू एन्देर डोभा बेसे अरखका रहचर और आ अम्म दिम भैर माखा नू बेंदा लगिया, यानी कि जमा मना लगिया, होले गनी पद्दन ता आलर जे रहचर अम्मन चेड़आ लगियर, हाँ। झरियो गही ख़ोख़ा ख़ोख़ा पद्दन ता नन्ना पेल्लर हूँ कुक्क नू डिगची मइय्याँ डिगची तेंगड़ा दोहड़ा लदचर की अम्म ओन्द्रआ लगियर, यानी कि झरियो गही ख़ोख़ा ख़ोख़ा, यानी झरियो बरआ लगिया और अदी गही ख़ोख़ा ख़ोख़ा पद्दन ता नन्ना पेल्लर हूँ कुक्क नू डिगची मइय्याँ डिगची तेंगड़ा दोहड़ा लदअर की अम्म ओन्द्रआ लगियर, यानी कि अवंदा गेच्छा कालोर। नाम पद्दा खेप्पो नू ईरका रअदत का हुरमी ती मुन्द कोहा डिगचिन लदओर कुक्क नू पेल्लर, अदी ख़ोख़ा अदी ती छोटे, अदी ती छोटे, अदी ती छोटे, यानी तीन चार ठो, पाँच ठो गाटी आलर एन्देर तेंगड़ा दोहड़ा कुमनर और अम्म ओन्द्रनर। अगर ओन्टे डिगची नू अम्म ओन्द्रओर तो एका गहड़ी लग्गो कालो और अवंदा गेच्छा ती ओन्द्रओर तो कै बेर कालोर। आगे ना आलर मुक्कर जे रहचर आर एन्ने लेखा डिगची मइय्याँ डिगची कुम्मर दरा अम्म ओन्द्रआ लगियर, हाँ। उन्दुल आद इसुंग ख़ज्ज ती कुक्कन ख़ज्जरा किचरी नूड़िया, यानी कि उन्दुल ने झरियो, हाँ। उन्दुल आद इसुंग ख़ज्ज ती, यानी कि मिट्टी तेल, इसुंग ख़ज्ज, हाँ। मतलब मिट्टी तेल से वो कुक्कन ख़ज्जरा किचरी नूड़िया, यानी कि कुक्कन बाल को भी धोई और वो कपड़ा को भी धोई, हाँ। झरियो इन्ना अजम खुसमारआ लगिया जे आद गुमला तंग संगनी लीला गही बेंजा कालो, यानी कि झरियो जे रहचा इन्ना एका उल्ला आद इसुंग ख़ज्ज ती आद इमचकी ख़ज्जरकी रहचा, किचरी डोड्डो नूड़की रहचा और आद बेंजा काला गे अकय खुसमारकी रहचा, अकय रिझरकी रहचा, हाँ। आद गुमला तंग संगनी लीला गही बेंजा कालो, यानी कि तंग्है संगे रहचा हन, अदी गही नामे लीला रहचा, अदी गही बेंजा कालो, हाँ। चेरोम अतख़ा बरचकी रहचा, यानी अतख़ा यानी कि चिट्ठी, तो चेरोम अतख़ा चिट्ठी बरचकी रहचा, हाँ। सैंस पोटोर एड़पा अंड़सिया की अड़िन एत्ताचा की बागरआ हेल्लरा, यानी कि सैंस पोटोर एड़पा अंड़सिया की अड़िन एत्ताचा, यानी एड़पा अंड़सिया और एन्देर अड़िन एत्ताचा कुक्क ती और आद बागरआ हेल्लरा, हाँ। सन्नी तंगड़ी झुनू चाली नू लंगड़ बित्ती बेचते बेचते बाचा, दई नीन एंगन हूँ गुमला होअय नी, यानी कि सन्नी तंगड़ी, झरियो गही सन्नी तंगड़ी जे रहचा, अदी गही नामे झुनू रहचा, आद लंगड़ी बित्ती बेचते बेचते बाचा, यानी कि लंगड़ी बित्ती, यानी कि एकदन नाम अक्कुन ता जमाना नू कितकित बअदत, ओन्टे खेद्दन कोखड़ादत दरा डिगनुम डिगनुम कुठरी कुठरी नू डेगदत, हाँ, तो आ खीरी नुम इसन आ बेखेड़, यानी कि आ खेला नुम इसन बाचका रई एन्देर बित्ती बेचते बेचते, लंगड़ बित्ती, यानी कि कितकित बेचते बेचते आद बई का दई नीन एंगन हूँ गुमला होअय नी, एन गा इकला हूँ पद्दा ती बहरी मल केरका। एकासे गुमला रई, एरा तुक्की, यानी तंगड़ी जे रई आद बई दई एंगन हूँ होअय ना गुमला, एन मा किरकी रएन से एंगन हूँ काला तुक्की, एरा तुक्की एन्ने बअर की, हाँ। अयो दिम हुई ना बबस दिम होअदस, यानी अयो हूँ मा हुई और बबस हूँ मा होअदस से नीन तो होअय एन्ने बअर की आद बई, हाँ। झरियो तनी मुसमुसुरते बाचा, नीन अक्कुन सन्नी रअदी, गुमला ता लूर कुड़िया नू काले होले एरके, यानी कि झरियो जे रई आद तनी कुना मुसमुसरई और बई का अक्कु नीन सन्नी रअदी और नीन गुमला लूर कुड़िया कालोय होले एरके जुन एन्ने बअर की आद तंगड़िन बई, हाँ। असानुम झरियो तंगियो पतंगली ओज्जा लगिया, यानी कि झरियो तंगियो जे रहचा आद पतंगली ओज्जा लगिया, हाँ। गुमला पेठ नू बीसा गे अरा तम्बस एप अरा कंक ओन्तरा गे परता तरा पैरिम केरका रहचस, यानी झरियो तंगियो जे रहचा आद पतंगली ओज्जा लगिया और झरियो तम्बस जे रहचस आस एप अरा कंक ओन्दरआ गे परता तरा पैरिम केरका रहचस, पैरिम आस कंक ओन्दरआ गे, एप अरा कंक ओन्दरआ गे आस पैरिम चइल केरका रहचस, हाँ। झरियो गही कत्थन मेंजा की अयंग बाचा, संगे हो, ओय दिम होले एन्देर मनो, परता किय्या एत्तर की तो साइकिल तिम कालोय, यानी कि तंगियो बआ लगी अगर संगेम होओय निंगड़िन तो एन्देर मनो, परता किय्या तो एत्तर की नीन तो साइकिल तिम कालोय, एन्ने बअर की झरियो तंगियो झरियोन बई, हाँ। झरियो बागरते बागरते बाचा, अयो नन्ना उल्ला होओन, इन्ना उतखी कालोन, यानी आद बई का नन्ना उल्ला एन होओन, इन्ना एन उतखी कालोन, यानी अकेले जाएंगे, हाँ। बअते बअते झरियो चाँड़े चाँड़े सपरारआ हेल्लरा, यानी आद बागरनुम बागरनुम बाचा का इन्ना मा होओन, एन नन्ना उल्ला अदिन होओन, इन्ना एन उतखी कालोन, एकले कालोन बअर की आद चाँड़े चाँड़े सपड़ारआ हेल्लरा, हाँ। झुनू खत्ती छछेम तंगदई गही सपड़ारनन एरते रही केरा, यानी कि झुनू जे रहचा आद, झरियो तंगड़ी आद छछेम चुपेम, यानी कि छछे यानी कि चुपेम आद तंगदई गही सपड़ारनन एरते रही केरा, हाँ। अचका झरियो गे पंजका पान होआ तुक्किया, आद एड़पा बखड़े तरता पानन ओन्द थैला चोक्खा ओन्दरा खींसो खींसो हरदी रंग गही पान अनई तेम्बा रहचा, यानी कि आद चाँड़े चाँड़े सपड़ारआ हेल्लरा अदिगे अचका झरियो गे पंजका पान होआ तुक्किया, यानी कि अक्कु संगे गुइया कालगिन तो एकाने अन्ने कालोन एन्ने बअर की अदिगे होआ तुक्किया और आद एन्देर बखड़े तरा पान ओन्दरा गे ओन चइल काली और ओन थैला चोक्खा दरा ओन्दरा खींसो खींसो, यानी कि लाल लाल और हरदी रंगा, यानी कि बधरार का पियर मंजका पानन आद होअर दरा उरखी, हाँ, मतलब बरई थैला नू ओन थैला ओन्दरा अरकी, हाँ। अनई तेम्बा रहचा आ पानद, हाँ। झरियो इवंदा खेप लीला गे ई पानन हुचकी रहचा। लीला हूँ झरियो संगे रहते रहते तेताली पान, तेला, किट्टी, जम्बू, हुरमी खंजपन बेस मोखा लगिया, यानी लीला गुइया एका उल्ला हूँ झरियो जे रहचा आद काला लगिया, तो एका बेड़ा नू, एका खंजपा पतड़ा नू, टोड़ंग नू रआ लगिया, अदिनुम आद आ सीजन सीजन अनुसार खंजपा गुट्ठिन होआ चिआ लगिया, और अदिगही संगे जे रहचा लीला आद हूँ इबड़ा खंजपन एन्देर पत्तारआ लगिया, आगे ना अदिगे मोखा गे होआ चिआ लगिया, हाँ। आद बेस मोखा लगिया, हाँ। मुन्द नू झरियो अरा लीला गही मझी नू नगद दोस्ती यारी मंजकी रहचा, यानी कि पहिले झरियो अरा लीला गही मझी नू नगद दौ लेकन यारी मंजकी रहचा। मुदा उन्दुल बचऊ आली दिम झरियोन अरा लीलावतीन मुन्धवारे पाती नू संगेम ओक्ताचा की बाचा, यानी कि झरियो गही संगे लीला जे रहचा आर गही मुन्ध स्कूल बेड़ा नुम अदी गही संगे रहचर, हाँ, और झरियोन आर ओक्ताचर की उन्दुल लीलावती, लीला गही जे नामे रहचा, आद पूरा नामे लीलावती रहचा, आद संगे ओक्ताचा की बाचकी हूँ रहचा। झरियो नीन नितकी ख़ोख़ा अंड़सदी, इन्ना ती ओन्दता पाती नू लीला गुसानुम ओक्के, यानी कि आद जे रहचा लीलावती, आद बाचकी रहचा का, मतलब, नीन पहिला वाला लाइन नू नीन आगेम ओक्के, हाँ। होले दिरी मल मनोय, नीन दिरी मल मनोय, लीला ई क्लास ता होरमय ती चेंठा कुकोय हिके, यानी कि लीलावती जे रहचा आद बाचकी हूँ रहचा का नीन इदिन आगे तरा ओक्ता के, हाँ, एन्ने बअर की। आद क्लास नू हूँ लीला जे रई आद अकय चेंठा कुकोय हिके एन्ने बअर की। तो इन्ना नाम इवंदिम अख़ोत, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। तो एन घोखदन का निमा गे ख़ीरी दव लग्गिया और निमा आगे अगर बचआ तुक्का लगी तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके, ताकि एन निमन चाँड़े चाँड़े ई ख़ीरिन बचतोन। और ख़ीरी दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो नेहरा गे, दव माख़ा होरमारिन।